सूबाई वज़ीर शर्जील जो चवणु पी टी आई कराची में आम चुनण जे मौक़े बदमाशी कई आहे शर्जील मेम चयो पाकिस्तान तरीक़े इंसाफ़ जा एमपीएस ऐं एम एन एस मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन ते हथियार बंद साण करे गुंडागर्दी करे रहिया आहिनि हुन चयो त मासूम वोटर्स खे धमकाए इलेक्शन कमीशन जे ज़ाबनि जा बखिया उॾेड़े छॾिया पीटीआई पारां

एम पी एस या एम एन एस पोलिंग स्टेशन्स ते हथियारबंद बंदनि साण करे गुंडा गर्दी कंदा रहिया आहिनि अगवान मासूम वोटरनि खे धमकाए इलेक्शन कमीशन जे ज़ाब्तनि जी भञकड़ी करे रहिया आहिनि

सिहत खाते मुजिब कराची डिवीज़न में हिकु सौ सतठि हैदराबाद डिवीज़न में पंजानवे में प्रोखार डिवीज़न में एकटीह सखर में छह शहीद बेनज़ियाबाद डिवीज़न में डेंगी वायरस जो हिकु केस ज़ाहिर थियो आहे चोवीहनि कलाकनि में कराची जे ओभर ज़िले में ॿावंजाह सेंट्रल ज़िले में ॿाएतालीह कोरंगी ज़िले में उणटीह ॾखिण ज़िले में अरिड़हं मलिर में ॿारहं क्यामाड़ी ज़िले में अठ ऐं ज़िले में डेंगी वायरस जा छह नवां केस रिपोर्ट थिया

हथियारनि जे ज़ोर ते कब्ज़ो करे धमकाए रहियो आहे हुननि चयो आहे त इतलाउ خلاف पुलिस जे जवाबदार ख़िलाफ़ु का बि कार्यवाई नाहे कई जंहिं सब ख़ून रेज़ी थियण जो ख़द थियो आहे मुज़ाहिरीन एस एस पी खां मुतालबो कंदे चयो आहे मामले जो नोटिस वठी इंसाफ़ फराम कयो वञे ॿिए पासे इल्ज़ाम हेठा सलमान लुंड जो चवणु आहे त हुननि मथां लगायल इल्ज़ाम कूड़ा आहिनि बिरादरी सां तकरार तालुक़

नीगरी जी माउ जो चवणु आहे त अगूणो मुड़ुसु इस्माल तलाक खां पोइ नीगरी खे क़ैद करे तशद्द कंदो रहियो मुतासिर नियाणी जो चवणु कमु न करण ते पीओ इस्माहल बंगाली सख़्तु तशद्दु जो निशानो बणायो हुन चयो त ॻिछी में कपड़ो विझी ज़मीन ते गीलींदो रहियो संदसि ॿी घर वारी बि तशद्द कंदी रही है

चोरी ख़िलाफ़ रैली कढी एतिजाज कयो वियो मौके ते अॻुबाणनि चयो त गुज़िरियल ॾींहुं हिकु उबाश नौजवान कामरेड सोगरां ख़ासि केलीअ जी रस्ता रोके खेसि मौतमार धमकी डि॒यूं जंहिं जी हू सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत कनि था हुननि चयो त हिन मामले ते पुलिस जे रवये ते सख़्तु मायूसी थी आहे अॻुवाण जे तावने चयो पुलिस फौरी तौर ते चोर गिरफ़्तार न कया ऐं सुगरां किले जी रस्तारो कंदड़ उबाशनि ख़िलाफ़ कारवाई न कई त सख़्त एतिजाज कयो वेंदो रेलवे फाटकम शख़्स जो लाश हथु कयो वियो आहे इतलाद पुलिस पहुची लाश करण ज़रूरी कार्यवाई लाइ अस्पताल मुंतिल करे छॾियो डॉक्टरनि जो चवण आहे फौती जे मौत खे ॿारहं कलाक मथे वक़्तु थी चुको आहे पुलिस मूजिब नामिलिम शख़्स पेनू फ़क़ीर हो जंहिंजो लाश रेलवे फाटक वटां हथु आयो आहे पुलिस जो चवण त नामिलुम शख़्स जे फोतियुनि जो कारण मालूम नाहे थी सघियो नई संदसि थी सघी आहे

हुन चयो तूं ग़रीब माण्हू आइ नौजवान जी बाज़ियाबी लाइ पंजाह लख रुपया नथा ॾेई सघनि हुननि एस एस पी घोटकी ऐं ॿियनि वस वारनि खां मुतालबो कंदे चयो त फ़ौजी जवान अज़ीज़ुल्ला सुमरो खे फौरी वाजियाबु कराए इन साफ़ु कयो वञे